वदने मुरारे प्रेमत्रपा प्रणहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरी महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाय विश्वामरेन्द्रपदविभ्रमदानरक्षामानन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशन्निषेधतु मयि क्षणमीक्षणार्धमिन्द्रिवरोदर सहोदरमिन्द्रियाय आमेलिता च मधिगम्य मुदा मुकुन्दानन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्त्रा आके करस्यदकणीनिमपाक्षनेत्रं भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाय वावन्तरे मधुजितास्थितकौस्तुभेया हारावलीवहरणीनमयी विभाति वामप्रदा भगवतोऽभिकटाक्षमाला कल्याणमावतु मे कमलालयाय कालमुदारिणविलोरसिकैकभारे धाराधरे स्फुरति यः पडिडङ्गनेव मातु समस्तजगतां महनीयमूर्ते भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय प्राप्तं पदं प्रथमदाखिलयत्प्रभावान् माङ्गल्यभाजिमधुमापिनिमन्मतेन मय्यापदेशदिहमन्थरमीक्षणार्धं मन्दालसञ्चमकरालय कन्यकाय दद्यादयानुपवनो द्रविडाम्बुधारमस्मिन्न किञ्चन विहङ्गसि सौविसन्धे दुष्कर्म कर्ममपनीय चिराय दूरं नारायणप्रणलिने नयनाम्बुवाः इष्टविशिष्टमतयो विरयादयाद्रा दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते दृष्टिप्रहष्टकमलोदरदीप्तिरिष्टं पुष्टिं प्रशिष्टमपुष्करविष्कराय कीर्तेवतेति करुणाध्वजसुन्दरेति शाकम्भरेति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थिते प्रलयकेलि सुसंस्थिताय तस्यै नमस्ते भुवनैकगुरुस्तरुण्ये श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नारीधनिधाननायै नमोऽस्तु दुःखोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदान्यपि भवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिताहरणोद्गतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मान्ये यत्कटाक्षसमुपासनाविधि सेवकस्य सकलार्थसम्पदा सन्तनोति वचनाङ्गमानसै स्वामुरारीश्वरी भगे सरिचनिनये सरोजहस्ते धवलतमापकगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरे प्रसीद मह्यम् दिग्हस्ते मे कनककुम्भमुखावशिष्टा स्वरवाहिनी विमलचारुजलप्लुताङ्गी प्रातर्नमामि जगतां जननी सशेषा लोकाधिनाथगृहिणीममृताभिपुत्री कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूर्णतरङ्गितैरपाङ्गैः अवलोकय मापकिञ्चनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयाय स्तुवन्तेषु सुभिर्भूमिरन्वहं नयि मयि त्रिभुवनमातः